पतल पर धूप जमा दी अल्लाह बाकी हमरा के छीन ली अल्लाह सब कुछ अब काम ना और के 11 माह के बच्चा बा जौन 12-13 साल परिश्रम और मन्नत के बाद होता बच्चा और इ बच्चा के सर से पिता के साया उठ जाता। एगो मालिक के रहलन उनके से चलत रहला वो रहलन हमरा लगे अब कोई नहीं के का बरुआ ओए छपटात रहुअन और छोड़ के भाग गए आ गांव के लोग छुअते ना रहुए। अब ओए आदमी रही तब न पकड़ ले रही आदमी रहला ही ना रही एक जना रहन तो सोरे बुटोरे में लागव। तो अभी हम मौजूद बनी जादूपुर थाना क्षेत्र के जादूपुर दुखहरन गांव में। बहुत ही दुखद घटना बाई और बच्चा के माई जब मौजूद बनी है कि पति के साथ ऐसा दुखद घटना होता रो रो के काफी बुरा हाल बा परिवार के। 11 महीना के बच्चा ये बड़ा गोद में खेलत हवे लेकिन खिलावे वाला आज पिता ही साथ छोड़ के चल गई। वहाँ के पत्नी जब मौजूद बनी कहाँ गई रहनी वहाँ के कैसे ही घटना हो गई। सासा मुसा के बोने खजुरिया का पार होत रहन तल धक्का मार के ई कॉल गए उ जन धक्का मारत भाग गए आई लइकवा ई कर के बिटोड़े लगुन। अच्छा कहाँ रोल इन मन्नत मंगले रहनी है लोगिन ई लइका खातिर? ए लइका खातिर बहुत मन्नत रहला बाटे जला छवार के माई तामे के माई मनसा माई चंडीगढ़ में कलका माता चंडी माता सबके मन्नत घर मनने रहनी है सबके मन्नत मांगले रहनी है। धाका मरले हुए तो बचावे ना हुए ना भाग गए धक्का मार के भाग गइल। अब ओए आदमी रही तब न पकड़ ले रही आदमी रहला ही ना रही एक जना रहन तो सोरे बुटोरे में लागव और भाग गए। मैं धक्का मार के जनी आदमी तड़पत हवे घायल होके आ जन धक्का मारेलो तन भाग गइल बा का बरुआ ओए छपटात रहुअन और छोड़ के भाग गए आ गांव के लोग छुअते ना रहुए। गांव के लोग ना छुअत रहे ना गांव के लोग छुअते ना रहुए छपटात रहन गिरनी काटत रहन। देखी लोग कहेला धाका अगर लाग जाता है व्यक्ति कोनो घायल होता तो ओकरा के मदद करी अस्पताल पहुंचाई इलाज खातिर लेकिन धाका मारे वाला खुद जन बा छोड़ के भाग जाता है वो छटपटात रहो ना कोई नहीं के बचौले पूरा माटी पूरा पाकियों की देह में लग रहा उठा पुटा की हमनी गए तो सहूर बटोर के लिया के हॉस्पिटल में भर्ती कहीं से। अच्छा अब कमाए वाला घर में के बावे कमाए ला केहू नहीं हमरा लगे कोई नहीं के ना हमर सास ससुर बना कोई एगो मालिक के रहलन उनके से चलत रहला वो रहलन हमरा लगे अब कोई नहीं के भाई पर्दार बता अपने के सबे बाटे तो अपन बात बचा देखी कि हमरा के देखी। अब दूगो बच्चा के घास हमरे सिर पर न बा हम अपन गोद ले लेबन तब उनका के कहाँ रख एगो बच्चा गोदो ले लेबनी। हाँ हमर बहन साल भर इनका से पहले गोद दे के गुजर गईली उनका के पोसनी साल भर तब ही भइलन साल भर के बाद तो एगो बड़न एगो बड़न दू जना पालो हमरा लगे। देखी कि एक बार वो उनके घर भी दिखा देवे के प्रयास करम। ये बांध के किनारे टाटी मड़ई के घर बा काफी गरीब परिवार बा लेकिन जन धक्का मारे वाला बा कितना निर्दयी बावे धक्का मार के तुरंत वजह से फरार हो जाता और जन धक्का लागल बा व्यक्ति छटपटात आवे छटपटा के ही दम तोड़ देता लेकिन कोई बचावे नहीं के आवत। इस घटना में जन बा यहाँ के पति के मौत हो जाता है जन बच्चा बा प्रयास काफी मन्नत पर लड़का भइल लेकिन आज वो लड़का के खिलावे वाला पिता ही चल बसले दुनिया से जना से परिवार बा गरीब परिवार बा लोग प्रयास करी लोगिन परिवार के मदद मिले और वीडियो को ज़्यादा से ज़्यादा शेयर करी। धन्यवाद।